ऊपर बटाइट एक नीचे बटाइट देखइने उमर बाटे नुहाइट देखइने उमर बाटे नुहाइट ऊपर बटाइट एक नीचे बटाइट देखइने उमर बाटे नुहाइट कौनो कहे धरती आसमान हे बेबा कौनो कहे धरती आसमान हे बेबा हैला हंगा उठाओ एकर सामान के नेबा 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 सामान के नेबा हंगा उठाओ एकर सामान के नेबा थोड़ी बिया गहिर बाकी बिया ई सुपर नीचे नहीं लेला हिलेला ऊपर थोड़ी बिया गहिर बाकी बिया ई सुपर नीचे नहीं लेला हिलेला ऊपर यादव जी के छोरा पासवान हे बेबा यादव जी के छोरा पासवान हे बेबा हैला हंगा उठाओ एकर सामान के नेबा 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 सामान के नेबा हंगा उठाओ एकर सामान के नेबा विपिन बिहारी छुआ अंजय अकेला छुइए के मन हम कइले बागीला विपिन बिहारी छुआ अंजय अकेला छुइए के मन हम कइले बागीला बुढ़ावा के छोरा है जवान हे बेबा बुढ़ावा के छोरा है जवान हे बेबा हैला हंगा उठाओ एकर सामान के नेबा हैला हंगा उठाओ एकर सामान के नेबा हैला हंगा उठाओ एकर सामान के नेबा ऊपर बटाइट एक नीचे बटाइट देखइने उमर बाटे नुहाइट कौनो कहे धरती आसमान हे बेबा कौनो कहे धरती आसमान हे बेबा हैला हंगा उठाओ एकर सामान के नेबा